Audio Jungle. Audio Jungle. भिया, बापे कन वागतानी याडी कन आयो, अन तारो मारो जन्म 12 महिना हुओ। हम केरेचा 9 महिना 9 दन हमारो जन्म छेनी, 12 महिनारो जन्म छ। अन ऊ पाणी कदे दिया है पछ, सब बीज पानी का, पानी बीज काय का? एक बूंद के लिए पूरा रो रहा है संसार, लाख बूंद गए उसका कौन करे विचार? बूंद समावे समुद्र में, हर कोई देखे। पिंड में ब्रह्मांड समावे, बिरला न जाने। बिरला न जाने। वो बूंद आकाशे माईती पड़ी आणि चातक पक्षी हंसे नाही, वो पाणी काम पडो रे भिया तार मारो। वो घडी कुणस, वो वेळ कुणस, वो साधलं। कामी कोनी लागे। ए भिया, माया रे बेरी भिया, सारी रे भूला रे बेरी आए रो, बेरी आए रो, आयो पामणो, आयो पामणो। एवढी पुस्तकेम कच भिया, म कोनी केरो। 15 दिवसाच्या 15 तिथा। ऐका तुम्ही पंडिता, त्रिपुरुषचा संगम होतो तो दिवस कोणता? कोणता? एकेती काई वच, दियेती काई वच, दुरीती काई वच, एकाती काई वच। ओ पर आपण घडी लखच घडी। आणि ऊ घडी साधगी। भजन कर एक घडी, 13 कोटी पाप कट जाए। भजन कर एक घडी। ऊ जना जन्मेलारो छ, पण कतरा श्वास लेरो, चालत 18। सांभळलो, चालत 18, बैठत 12, सोय सु 30, क्रिया करते हजार, तो क्यों नहीं मरे जल्दीस। आ पळ चालू तमार पळ। कतरा पर चालणो, कतरा भजन करणो, ई कळजायच्या जना हमने भक्तीरो जिवाळा कळच रे, जिवाळा। वत्ताणू काई कळेवा? पण हम अज्ञानीपणेम रेरेचा। कत? अज्ञानीपणेम। करण भिया, आजी आंग देखावन कुकुर छ जकोण। केर छ रे बस। छेनी याडी रो। सात समुद्र पाणी लागे, ए भिया। पाणी कोनी पुरे। सात समुद्र पाणी लागे, पाणी कोनी पुरो, छेनी याडी रो, छेनी बापे रो, जेन सात समुद्र पाणी आडगो भिया, तरी शरीर भिजाय कोनी का काजेला? हम तो एक बकेटेम आंगोळी करलाच। एकच बकेटेम। हा, देखो नी अब। तीन बेटेस। कोणचे? मॉडल। वाह। ई देख नी मॉडल। कनारोच मॉडल? 57 छु। 1957। काका तारो मॉडल? जुनो मॉडल छु। 64 छु। 70। 1970 मॉडल। 70 मॉडल। ई मॉडल। ई मॉडल। 1985 रो। टकली मॉडल। उतार काका। बद्री काका। 1961 मॉडल। मॉडल। एखादी गाडी लाय, ओन साफ सफाई कराचा, ओन धोचा, ओन मंदिरात ले जावचा, पूजा पाती कराचा, आणि ओन धोकाडताणी घर लावचा। मॉडल। ई तो मॉडलच नी। ई मॉडल छ। येन धोदा करो, चकचाक करो, संते पायरी कर ले जाओ, येन धोकाडो, आणि पार्ट पार्ट असे रकाडो छो। सर्व्हिसिंग करो। देखो नी, ये गाडी मॉडल। मॉडल। ये इंडिकेटर। टकाटक। टकाटक। इंडिकेटर म्हणजे? दिया की इंडिकेटर, ये देखेवाळाच नाही। ये गाडी। हा, हरनर। हरनर। हा। आज नवो कार्यक्रम छ भिया, आवाज। चार कोच। छान छ का जावा। बोले, बोले। वा रे मॉडल। उठ। आज जागा देखन बेसो। नाही तो मनक्यार जन्मेम आयचा, एक दन नरकेम जाणू लागे, भोगणू लागे। करतानी क्षणोक्षणी करायचे विचार। तरावा पार भवसे। ए भिया, एक मंदिर खजाना पाप नहीं है। नहीं है। खोद नाको मंदिर पाप छेनी। यानी घर पाड नाको पाप छेनी। एखादा, हाँ, घर खजाना पाप नहीं है। नहीं है, पर किसी का आत्मा दुखाना वही सबसे बड़ा पाप है। हाँ। सावधान हो, सावधान। आब तरी व्हेजाव सावधान। नहीं तो ई घडी पुन्हा मळेनी। मळेनी रे मळेनी। हाँ। का? विचार कोनी कर रे। शाबास। विचार करेवाळ, हाँ, तरन चलगे। हाँ, मंदिर वेगो। मंदिर वेगो, जेर मनेन धीर। धीर, वो मंदिर बणा नाके, ओर चार कार्य पाच वेगे। चार कार्य पाच। सेवालाल महाराज विचार करन मंदिर, चार कार्य पाच। काय र? माई मूर्ती। माई मूर्ती। मार मंदिर, आंग झेंडा अन उच कळस। जेता भायार बी ऊच। ऊच कार्य, माई मूर्ती, मार मंदिर, आंग झेंडा अन उच कळस। विठ्ठल महाराजे। ऊच कार्य, माई मूर्ती, मार मंदिर, आंग झेंडा अन उच कळस। अन तमने कळस लगा ले छेनी? हा, तमारी मंदिर हो, चार काम पार पडस तमारी। तमार कळस लागच, कळस कना? ई 3.5 हातेरो मंदिर, मंदिर। आत्मा नामे मूर्ती। हा, कीर्ती रूपे झेंडा। मोक्षेन चलगो म्हणजे कळस। कळस काढे करता आळस काढो आज आळस। आळसेम छा आळसेम। हाव। आळस करता र कार्य। वा। काही जमेनी। काही आळस काढियो, 170 रुपया व्हेस, काही कर। हा। आळसेती वेरो से। काही लेना देना छेनी। मार्ग बताओ अन मार्ग आछी दो। नहीं तो एक लंकाती साधु चले आरो डोकरी घरे मुंड्या। बेसगो। अब डोकरी हरी के मावगी, मार घर साधु आवच बा। हा, पाणी दूक, चा। पाणी दूक, चा दूक। मारा दूध घेता, पाणी घेता। हा। हा, डोकरी केली। अन वो बोलतू बोलतू के लगी, बापू, तू ओवडी रो तो कारोच कलागो, अन पोती कच कलागो, रामेर लंका, रावणेर लंका कू बळी? हा। अब एन के देर, के देर नी? के देर खरो खरो। ये राखी आज कोनी वेती। हा। ई कपटी रे। वाईट नजरेती देखतो। हा, हनु कोनी के? लाख लाख डबी। डोकरीन का मा बापू। डबी। अब डोकरीन वाटो चलम छुटा पिये। डबी अंगार मांगरो चलम दिले पिये बा। हा। लान डोकरी डबी दे नाकी। दे नाकी। झोपडारो घर रे। अन ले साधू डबीन सळगा नाको। हानु बळी के लागो रावणेर लंका। हानु के पेक्षा, हा, रस्ता दका। शाबास। काटा छ। शाबास। जो मात। हा। उतारून दकान छ। जो मात भिया कळगो रे, कावडीन भजन करो। सेवा भायार गराश्यान भजन कळच, पण मनक्यार भजन कळेनी। कळेनी। मनक्या हेताने काय फायदो? पशुन भजन कळच। पशुन कळच भजन, गराश्यान कळगो सेवा भायारो भजन। वगम के लगो गराश्या। वर्षेर वगम को गराश्या। हा? हा। अन हमने भजन कोनी सांभळो वेगो। हा। पच कर। हा। कळगो रे भिया, कळगो रे। जंगले माई गावडी तररी। वा भाई वा वा। जंगले माई धारो धार रो रे। बोल भाई बोल। मारो रे भिया मारो रे। ए मारो रे भिया मारो रे। 10 खंडी माई गावडी चररीच भिया। चरतू, चरतू, चरतू। 3 मिनारो बेटा घर रे वो तो। 3 मिनार बेटान भूख लागी, याडी, मन भूख लागरी छे, तू जंगले छे। आजो। बेटा कोटाम छ, याडी जंगलेम छ। आत बेटा रोज को आवाज, याडी जंगलेम दूध फुटच दूध। ई कुणसो रेंज? जना याडीन वाटो, मारो बेटा कदी तरी तळमळ कररो छ मार सारू। भूको छ, 10 खंडी गावडी माईती गावडी एकली निकळी। रानो रान निकळता, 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 निकळता एक रस्ता पकडी। आतू आतू घर आरी धाटी, धाटी। एक पकडी हुई पाटी। जना कोईतरी महाराज के, काळाची उडी पडेल बा जेव्हा तेव्हा, सोडवेन अरे गावडी आली। आतू आतू जाळा वार बेटो जो कोण गावडी मालक छेनी। तेढे नजरेती गावडी देख लिदी, भगवान, आंग जाऊ छु तो मन खावच, अन लार जाऊ छु तो बेटा मरच। तोई प्रश्नेम गावडी तीन पग हेट लिदी अन थामतानी देख वागेन, तू मन खायची, तू मन खायची, अन मार बेटा भूको मरच। पण याडीर माया कस जकोण केतु चुरबे। मरना तो हक का बाणा है, जीना उदार का नां है। उदार वेगी याडी, न जाऊ छु तो बेटा मरच, अन आंग जाऊ छु तो वाघ खावच। दोई काळे माईती वाळ आणि काळ एन रोकतानी याडी बंदे रस्ताती जारी छ। जातू जातू पहिलो पग वटाई, दुसरो वटाई, तीसरो वटाते बरोबर वाघ छुटो, गावडीन हेट पटक लिदो। अन गदडी पकडते के साथ याडी रोच। कामधेनू गाडी वाले। हात जोडच। गदडी छोड, छोड। वाघ छोडच काई? काळेर जबडे माईती निसटा छ काई? हेट पकड लिदो, मुंडी पकड लिदो, आणि वन एक शब्दे माई गावडी काई कच, मैया, अरे तोर सेवा भायार सोगन छ। म सवार आऊ छु, मार दूध मन पेट भरन खाल, पण मार बेटा दूध परायन जाय द। काई छ तार कना? ए, मनक्या बेईमान, पण ई पशु बेईमान छेनी। सवार म ये टाइमेन तार कना आऊ छु, अन मन तू खाजो। गावडी छुटी भिया, छुटी। 3 मिनार लबारा कोटा बेटो तो, जस याडी खेते माईती आवच, हात पग धोच, बेटा लच बच बच मुंडो चुमच, वसोच गावडी काई किदी रे भिया? और चाटेन लगी, हुमरेन लगी, जना केलडा कच, याडी, तू छेटी सरक, म तार दूध कोनी पीतो, तार आंकी माई धार छ, तो पर कोई तरी संकट छ, तू जताणु संकट केस नी, वताणु म तार दूध पीऊ नी। 3 मिनार केलडान कळच नी वात, पण 18 वर्षे बेलडान वात कोनी कळ री है। ये बेलडान। केलडान वात कळी। का? तारो दूध कोनी पीतो। बेटा, मन सवार जावण लागच, मन प्रेमेती खायवाळ छ, तो आज एकदम पेट भरन तू पील, पीतो कोनी। कुणसो तोर वेरी छ, ओरकन चाल। बेटा आंग आंग, आणि याडी लार लार। सांभळो या, याडी लार लार, आणि बेटा आंग आंग। लबारा केरो याडीना, सांभळो याडी मारी मातेना। भाई बोल। केना कु याडी करा रे। केना कु याडी करा रे। बजबजार याडी पकडना। कु छोडन जारी छी याडी मन। याडी, मन सवारती बेटा कुण किये? म केरी याडी करन केवाळ छू याडी। आपण छा तो जावा कोनी। कोनी बेटा, जान गई तो जाने दे, पण बचन नहीं जाना। अरे बचनेन पाळेवाळ गावडी, हुमरती हुमरती बेटा आंग छ, याडी लार छ। वागेन केरो बेटा सामळो भेन, उठ रे मामा, खायची काय मारी याडीन। बोल भाई बोल। उभी वेरी तारे आंगणे। उभी वेरी तारे आंगणे। अरे तुकारी मारो, ए, उठ, आवगीच मारी याडी खाल, बेटा वागे कन छ, अन गावडी लार छ। तडान कर वचकळो वाग अन बेटार आंगेती। केलडा वागेन देखच अन वाग केलडान देखच रे भिया। अतराच घडी माई रूप पाहता लोचनी। सुख झाले हो साजनी। सुख झाले हो साजनी। घडी भर वाग देखो केलडा सामू, अन केलडा ओर सामू देखे बरोबर। वाग केरो छ केलडान, कुकर खाऊचू तारी याडीन। बोल भाई बोल। चले जाओ तारे घरे। चले जाओ तारे घरे। आवडा बोलो वाग नम्रता लेताणी दोई पग ऊंच कर दिनो, नमस्कार। तोन भी खातो कोनी, तारी याडीन कोनी खातो। जसो आंखी माईती पट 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 पाणी पडे लगो। जना केलडा धाटो जारो याडी कन, बचबचान मिठी मारन। बोल भाई बोल। चले जावा आपण घरे, चले जावा आपण घरे। गावडी कुण, लवारा कुण आणि वाघ कुण? एवढी संत के त्रिवेणी संगमी, नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. गावडी म्हणजे भक्ती, म्हणजे भक्ती पेट जन्मच, उ ज्ञानी बालबच्या जन्मच। जत ज्ञान आणि भक्ती रच, वत अहंकार काई करच रे। सेवालाल भगवान की जय। पोरारो नाथ मार पकडन हात रे। जारो मंदिरेन। मंदिरेन। ए बापू, ई नाशिवंत देह छ। जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान। कोनी क? असे मार्ग बता। ए मार्गे माईती हमने लिकड़ेर मार्ग काढ। कोनी क? जना हमने मार्ग कुणसो दिनो? कपी मार्ग, ए भिया। वा भाई वा, वा, वा। चार मार्ग छ आपणे चार। कपी, पिपली, मीन आणि वैगम। शेती चार खाणी माईती, अंडज खान, शोधिज खान, जारज खान आणि उद्भिज खाणी माईती पवित्र मनक्या जन्मच। येनच हुबो किदो छ, बाकीरेन आडो करणार। पण ई हुबो वेर कती आडो होच? आडो, सगाईमा आडो। सगाईमा आडो। कोई सावकारी दे रे, वो मत आडो। हा, सच कामेमा आडो। अरे आडो हो मत। पण ते आडो। तोन हुबो किदो छ, भगवानेर नाम स्मरण कर। पण आडो कधी बणाचा? कारण भगवान आपणेनी आडे फेकते चालच। आडे फेकरे चा। कधी आडे? एक माटी तमार सरीक तांडे माई र। हा। खूपच सुंदर। हा, चोर। पण तोय धिंगाणे खोर। म करू तो कोईच करू। वा। म करू तो कोईच करेनी। मारपेक्षा मोठो। कोईच छेनी। मार अतरा हुशार। कोईच छेनी। तीच तांडो चलाव। दोईच भाई। दोईच भाई। हुशार। हुशार। सगाई करतो दोईच। दोईच। हा, केरी सगाई तोडेरो, जोडेरो दोईच। दोईच। इलेक्शन माई भाग लिदे दोईच निवडन आव। गामेर पंगत रो तो दोईच हिसोब ल। हा। घणे रद्दी भाई तांडेर माई हुशार। पण गरीबेन मान कोनी दिने। त्रिमक भी आला। ला। करला आप काना पंगत। हानु कनाई कोनी की। वोच कर। अन गोर गरीबेन दाब। हा। अब एक दन दोई भाई विचार किदे। शाबास। चाल कला मोदी कना। आपण ओवडी हुशारकी करन देखा कला मोदी। ओर कन हुशारकी करा। हा। अब जायरो बंबोईन तो रेल्वे। रेल्वेम जाणो। दोई बेसगे। अब येंदुन दोई जाणो। किचार गर्दी। किचार गर्दी, पग मेलेन जागा छेनी। जागा छेनी, पण हुशार रे दोई भाई। हा, मोटो कच भिया। देख, आपण आयडा लढवणा का जसे रेल्वे डबो ठाली वच कला। हा, मातो लढा। मातो लढा, मकुच कला। पग मेलेन जागा छेनी कला गो। हा, पण दिमागेती बेसा। अन दिमागेती बेसा। हा, पण आयडा लढा, मोटो को मकुच कला गो, साप निघाला। अन तू का कला गो, याच थैलीत गेला। अब सापेर धाकेती। से रेल्वे माई लोक उतर जावचं ना, आपण सोनचल जावा कला। हा, मोटो केलो गो, साप निघाला। हा, नानका का याच थैलीत गेला। बाल बच्चा लेलेन कूद गे रे लो। कूद गे। ये दी चोटा रह गे माई। माई। पण लिखने वाला लिख चुका है। जना दोई भाई बात करे, भैया, अब काई घोर छेनी कला, मुंबई कनाई आव कला। आपण दीचा। दीचा। पण कर्म्याती। हा, आंगेर डबा हुई गर्दी। आंगेर डबा हुई गर्दी। हा, ओम रे टीटी। ओम रे टीटी। वो टीटी विचारो, तुम पीछे के डब्बे में थे, आगे क्यों आ गए कला? तो बोले, साहेब, पीछे के डब्बे में बहुत बड़ा सांप है कला। वो टीटीन वाटो। ये लारे डबे सांप आंगेर डबे में आ सकच। जे रेल्वे चलारो तो वोन फोन कीदो। ई लारे डब्बो जे सापेवाळो ओर कोंडा का नाकला। डब्बो। होतच। रेल्वे। मुंबई। परभाती उठ रे, हे दन निकळ जना भिया। आपण कता आगे चा कला गो। रेल्वे तो मोटर आवडी को वेगी कला, थंडीती आकड गी काई कला। देख तो। हा, वो तो बडे झाडे कनच बेटे मेरे। जे सारू तम गड्डा खोदो छो। तो भगवान गड्डा माई वनच पाडच। वन पाडच रे भिया। ये सारू सावध वा। हा। अन सावध वेतानी चले जावा। हाँ, किसको कहूँ छोटा बड़ा? सबके दिल में खुदा बड़ा। करण सद्गुरु अच्छा, हमने दिशा दकागे भिया, मार्ग दकागे, अन तरन चलगे। तमार आखी आखी दुनियान गाता पाणी तर गिरे, हम का कोनी तररे। ये सारू भिया, ए एक एक बारी शरण आओ। बोल, बोल, बोल। नहीं तो हम काई किदे काका? त्रिमक काका, हाँ। काई किदे? काई किदे? क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे। वाह, वाह। जिसे पाना था उसको तो खो दिया। क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया। अरे जेन देखे आए तो वन दबा दिने। वन दबा दिनो रे। आओ। कशेन आए तो, कशेन मेलो तो। वाह। कळो कोनी। वाह, वाह। का जत्ताळू कळेनी। वो ताणीन भजन तोन मळेनी। मळेनी। वाह, वाह। कारण आच वागन संते कन चलजो। शाबास। अन वर पायरी पर पग मेल रे। हाँ। बा बणीची काई? खासदार मत बण, हाँ। आमदार मत बण, हाँ। तोन बणेर वे तो देवळे फाटा बण। शाबास। लाख पूजा करच, हाँ। बणजो। बणजो। मंदिरे माईर फाटा बण। नाने मोठे से धोकू करच। पण हम बण रे कोनी। हम कुणस भाटा बण रे छा? भाटा हम जे घर भेन छ वर सेवा कोनी कर रे, याडीर सेवा कोनी कर रे, सेवा कर रे तो सासूर, साळीर सेवा कर रे, भेनेन कनाई राखी कोनी बांध रे हम। ई। तुले बहीण आहे का? भेन, भेन। साळी? साळी, साळी नाही। मेवणी। मेवणी आहे। अरे साळेर गिराईक छु। भेन नाही। गोरमाटी छे। बहीण, बहीण। बहीण आहे ना। हा? भेनेर सेवा करो। भेनेर सेवा करो, कररी कोनी वा? हा। कोनी कर? हा। हम आयचा कसन कररो कोनी। शाबास। ये तीज व्यर्थ जारोच। भेन कररो कोनी, भाई कोनी कररो, याडी कोनी कररो। अरे भिया, हा। दी मोठ वस्तू छ। आपण भिकारी केती छा, एक बात केदू, तम नाराज मत हो। म तमारो बेटा छु। वेनी, कोई वेनी। जे गोरमाटी भिकारी छ, एक तरी खुटा पर गावडी रेणो, ऊ श्रीमंत। दुसर बात धरतीन भोग देणो दरवर्षी। धरतीन भोग देणो। तिसर बात ये याडीर सेवा करणो। ये याडीर सेवा करणो, हेगो भजन लाखेती। तीनच बात छ फक्त ये जगेर माई श्रेष्ठ। श्रेष्ठ। पहिले नंबर धरती माता। धरती माता। दुसरे नंबर गौ माता। गौ माता। तिसरे नंबर जन्म देवाळ माता। हेगो भजन। नाही तो हम देखरे छा रे, भेन काई कच। रामराव बापू मंदिरेम बेटो, तम पौरा आवचो नी? वाह। जावचो नी? पालकी आवचो न तमार। अब जान देखो तम, पलंग सुन छ, आखीम पाणी छ, पौरा सुनो रेगो छ रे, कोनी ख? हा। सुनी पडी पवारा काशी रे राम राया। गोरा वेगे सुनी पडी पवारा काशी। सुनी लाग पवारा काशी रे राम राया, करगो हमेन वनवासी रे राम राया, वाह, वाह। करगो हमेन वनवासी। बंबईती प्रभु रथ आवे। बंबईती प्रभु रथ आवे। बंबईती प्रभु रथ आवे। याडी भेन बापू मारो धर धर रोवा। भूला पड़गो हमारी काशी रे राम। जेन पौर्णिमारो दन, कोजागिरीरो दन, एवढी दूध घोटरे छ, अन मार बापूर व्हाट्सएप पर फोटो आव। हमारे बंजारा समाजेरो संत धर्मगुरु रामराव बापूचे निधन झाले के बरोबर मारा